ఓం శ్రీ దత్తాయ గురవేణమ అందరికీ జీవితంలో ఆరోగ్యం ఐశ్వర్యం ధనం కావాలి జీవితంలో నిరాశలు దుఃఖాలతో జుట్టుముట్టినట్లయితే అప్పుడు మనం ఈ దత్తాత్రేయ అష్టోత్తర శతనామావళి స్తోత్రాన్ని పఠిస్తే చాలు గురు అనుగ్రహం తప్పకుండా కలిగి మీ కష్టాలు దూరమవుతాయి ఈ దత్తాత్రేయ అష్టోత్తర శతనామ స్తోత్రాన్ని పఠించడం వల్ల ఆరోగ్యం ఐశ్వర్యం ప్రాప్తిస్తాయి గురు అనుగ్రహం తప్పకుండా కలుగుతుంది భక్తితో శ్రద్ధతో ఈ స్తోత్రాన్ని పఠించిన వారికి ఏ కార్యం తలపెట్టినా విజయవంతం కాగలదు మీరు అన్నింట ఎల్లప్పుడూ విజయాలని అందుకోవాలని అనుకుంటూ ఈ దత్తాత్రేయ అష్టోత్తర శతనామ స్తోత్రం దివ్య జ్ఞానాత్మనే ्यावोजसे नमः नष्टमत्सरगम्याय गम्याचारात्मवर्त्मने मोचितामेद्यकृतये ह्रीम्बीजस्राणि तसृतः मोहादिविभ्रमान्ताय बहुकाय धराय च क्लीम्बीजवरजापि ने भवहेतुविनाशाय राजच्चोणाधराय च चा, गतिप्रकम्पिताम्डाय चारुव्यायतबाहवे गतगर्वप्रियायास्तु यमाधियतचेतसे वशिता जातवस्याय मुण्डिनेऽनसूयवे वदध्वरेण्य वाज्वाला विस्पष्टा विविधात्मने तपोधनप्रसन्नायेडा पतिस्तुतकीर्तये तीजो मन्यन्तराङ्गायत्मरसत्मविहपिने आन्तरास्तनसंस्थायैश्वर्यश्रौतगीतये वातादिभययुग्भावहेतवे हेतुहेतवे जगदात्मात्मभूताय विद्विषच्छट्खातिने सुरवर्को द्रुते भूत्या असुरावसभेदिने नेत्रे चानयनाक्ष्णे चित्ते तनया महात्मने देवाधिदेवदेवाय वसुधासुरपालिने याजिनामाग्रगण्याय जपतुष्टये वासनावनदावाय धूलियुग्देहमानिने येति संन्यासि गतये दत्तात्रेयेति संविदे ये जनास्य तारकावासगामिने महाजवस्पृघृपाय ीपाय यशस्वीयशसे नमः हरिणे चोज्ज्वलाङ्गायात्रेस्तनुजाय शम्भवे मोचितामरसङ्घाय धीमताम्धिकराय च बलिस्ता विप्रलभ्याय य गहोमाप्रियाय च यमिने ममालिने। गतोपादिव्याधये गतोपाधिव्याधये चा हिरण्याहितकान्तये यदिन्द्राचर्यं ददथे नरभावौषधाय च वरिष्ठा योगिपूज्याय तं तु सन्तन्वते नमः स्वात्माघाता सुतीर्थाय सुस्त्रीये नोदना नोद्यकर्मणि हन्याप्ति मृतिविज्ञात्रे ओङ्कारितसुभक्तये वृक्षोजन्मनः के दहृते दर्शनाविषयात्मने वस्त्राय, कमातवस्त्राय नरतत्वाप्रकाशिने द्राविता प्रणथाघायत् तस्व जिष्णुस्वराशये राजत्रयशैखरूपाय मस्ताय मसुबन्धवे यतये चोदनातीता प्रचारा प्रभवे नमः मानरोषाविहीनाय शिष्यसंसिद्धिकारिणी गम्त्रीपादविहीनाय चोदना चोदिता लर्क दुःख वारिणे खण्डितात्मने ह्रिम्बीजाय अर्जुनेष्टाय दर्शनादर्शितात्मने नति संतुष्टचित्ताय यतये ब्रह्मचारिणे इत्येषा सत्स्तवो वृत्तो याकं देयत् प्रजा శ్రీ దత్తాత్రేయ స్తోత్ర శతనామ స్తోత్రం సంపూర్ణం నా వీడియో కనుక మీకు నచ్చినట్లయితే లైక్ చేయండి షేర్ చేయండి సబ్స్క్రైబ్ చేయండి